के सुन गया? तू बुढ़ापे में ब्याह करेगा के इब? मैं कित जांगी? अच्छा, यो मेरा बाबू है। बाबू बरगा लाल है। अरे निरभाग बाबू, मन्ने कहा तो सारे काम करवा दूंगा। बैठ जाइए। ए बेटे, तो तेरा बाबू भी तो बैठा है बेटे। अच्छा, हाँ, इब ताईं बाबू नहीं बैठा था। बाबू तो बाबू ही बैठा। सारी बातां ना छोड़ो। हाँ। यूं मैं के सुणन लाग रही हूँ? के सुन गया? तू बुढ़ापे में ब्याह करेगा के इब? मैं कित जांगी? अरे तो मैं कद ब्याह करूं हूँ, बता? तेरे बहू बेटा तो इसे ढाल कह रहे थे, अक बाबू का ब्याह करेंगे हम तो। अच्छा, मैं को बालक सूं के, मेरा ब्याह कर देंगे मैं? अर उनकी मान लूंगा मैं? अर उनने कह दिया अर मैंने कर लिया? उस टाइम ना भूल गए के? अक सारी रात फोन पर लागे रहो थे, काटण भी ना दो थे। तो फिर मैं भूल्या कोनी। अर एक बात बता, तू आज तक मेरे मन को समझी नहीं क्या? इतने दिन हो गया हमने बात करते हुए, तेरे समझ में नहीं आई मैं किस आदमी? आदमी का भरोसा करना तो बहुत मुश्किल बात है। वो ऐसा आदमी नहीं हूँ। चल, ऐसा कर भी लिया तो न्यू बताओ, म्हारा के होगा? अरे, मैं जाऊंगा किते, दूसरा ब्याह करूंगा जब, तो मैं सोच ही नहीं सकता जिंदगी में ऐसी बात। बस फिर। फिर मेरे पे विश्वास कर। विश्वास तो पूरा। फिर? मौसी। हाँ, आ जा बेटा। ये छोरा कौन है? राम राम। यो है बेटा तेरा मौसा, मतलब मौसा बरगा। हाँ। मौसा बरगा। हाँ, मतलब मकान मालिक है बेटा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बेटा, नमस्कार। राम राम बेटा। बेटा। कब आए? हो गए कब आए? बताया भी नहीं। कई दिन हो गए, मेरी भाण का छोरा सै। अच्छा, अच्छा, अच्छा। देखो, मन्ने न्यू कही है, हाँ। मैं तेरा अंकल नौकरी लगवा देगा, बढ़िया नौकरी लगवानी है, हाँ। और फिर इसका ब्याह भी करवाना है आपने। हाँ, बढ़िया लगवा दूंगा, मेरी बथेरी जानकारी है, बड़ी बड़ी कंपनियां में है। आपकी, हाँ, मेहरबानी होगी। अरे बेटा। बल्कि मेरी मौसी न्यू कह रही थी, भाई बड़ा दयालु आदमी है, बड़ा मेहरबानी करी दे। बेटा, होगी अपनी बात, जा तू ऊपर चाल, कोई ना हमारी जरूरी काम की बात थी, वो करके आऊँ मैं, चल। या भी तो जरूरी बात है मौसी। और मैं बता दूंगी सारी। बड़ियां की बातां में बैठे। अच्छा, अच्छा, बालकां का। कोई बात। एक टाइम था जी। हाँ, अब बालकां के ब्याह का जिक्रा करया करते ना। अच्छा। बालक शर्मा के उठ जाया करते। आजकल कोनी रही इनके शर्म, ये तो न्यू एक बार तो हम बात कर रहे हैं, पहली बात तो इन्हें आना चाहिए था, तू अकेली होंदी फिर आ जाता। पर इन्हें न्यू कोनी बेरा था बात क्यूकर है, शरीफ बालक है यो। चल, कोई बात नहीं, कोई नहीं। और बता फिर। बस ठीक ठाक, मेरा तो इस बात का डर कदे ना ले इस बात ने दिल में, अक मैं दूसरा कर लूंगा किसे के लिए। पूरी रात नहीं सोई मैं। हाँ। एक पागल और आ गया। एक और आ गया, दिमाग खराब। के? अरे तो उधर तेरे आ जा ना। हाँ। अरे थप्पड़ मैं दूंगी। इसका एक मार दे। सुन, मन्ने मारो, थारा के हक कोनी। क्यों मार दे? क्यों? तेरे बाबू वर्गा है? बुढ़िया, तू जी लेण दे मन्ने। अरे, तन्ने न्यूए नहीं बेरा अक बड़े माणसां धोरै क्यूकर बैठा करा, तमीज सीख ले। ओ, मन्ने तो प्रेमी का जोड़ा पाड़्या है। अरे पाड़्या, तन्ने बेरा हम दोनों बैठे हैं, कोई बात कर रहे होंगे। तेरा पहली बात तो आने का मतलब नहीं होता। क्यों, मेरा घर, मैं तो आऊंगा, तू अरे आवेगा तू, फेर आ जाइए जब मैं चला जाऊंगा। एक मिनट, पहले तो बात। मन्ने ते के कही थी? के कही थी? अगर मेरे घर, मेरे कमरे में नहीं आओगा, तू क्यों आया? भाई। मन्ने बुला था। क्यों बुला? काम सै। के काम सै? वो प्लाट है ना, वो पड़्या ना, उसकी रजिस्ट्री नहीं हो रही, उसकी रजिस्ट्री करवा तेरा। तेरा कौन सा प्लाट आ गया? अच्छा, तेरे तो पता ही कोनी थी, पड़्या रह तू नशे में। इसने कोनी बेरा, इन्हें तो दारू पीण तै, सुल्फे पीण तै फुर्सत कोनी। 100 गज का प्लाट गवा दिया तेरे बाबू ने अपना तो। अच्छा, यो मेरा बाबू है? बाबू बरगा लाल है। अरे निरभाग बाबू, मन्ने कहा तो सारे काम करवा दूंगा। अच्छा, और राजकमल आके देता। अरे तू क्यों उड़ बात चलावे है? तू अपना तो मतलब राख ना, उनका के मतलब है? क्यों रखूं मैं अपने तो मतलब? ये तो तन्ने सब कुछ मिल रहा है ना, तन्ने तो घर मिल जाएगा, घर बन जाएगा, और तो ब्याह भी हो जाएगा तेरा। वहाँ हर न्यू कह दे किराए पे पड़ी हो, जिबे भाज जाए ठा के झोला। कोई बात ना, पड़े दे, किराया दे, और बात सुन ले। पाछे ना वो मकान खाली पड़ा, भाभी ने बताई थी मेरे ते, उसमें अपना सामान शिफ्ट करांगे। अरे ओ भाई, मन्ने कही थी, राजकुमार नाट गया था, तो बोल्या, ताई हमने किते जाण की जरूरत कोन्या। मैं कोनी खाली करवांदा भाई, मेरे ते बढ़ के छोरे करवा लेंगे के? अरे बुड्ढे, किसी बात कर, मेरी माँ, तू क्यों जबरदस्ती क्यों हक जमा रहा भाई? के चक्कर तेरा? तेरी माँ ने पूछ, जाओगी के? पूछ फिर तेरी माँ से। ना, तेरा मतलब क्या है? ना, पूछ ले तेरी माँ ने, जाओगी। मैं क्यों जाऊंगी जी? आप किसी बात कर रहे हो? राजकुमार नाट गया, न्यू बोला, ताई तू म्हारी माँ बरगी है, और माँ ऐसा है। फिर? हम ना करवावां खाली, बहू भी नहीं कहती। यूं बहन कौन सी दुनिया में रह है? भगवान ने तो मेरी बाप का कब्जा कर लिया। तू बार बार या बात ना कहा कर संदीप। दिमाग सटक रहा मेरा, तू या बात ना करया कर। अच्छा, तो एक बात है, सुन, हम किराएदार हैं। हाँ। है ना? हाँ, फिर? तो म्हारी मर्जी, हम कहीं भी जावां, तो तन्ने के मतलब, तू म्हारे बीच में कुछ बन रहा है? अरे मन्ने बेरा तू चार आने नहीं कमांदा, ना से तू नशे पते में रह के धक्के खुआवै इसने। मेरी माँ, मैं धक्के खुआऊं, कुएं में गेरूं, छात पर बगाऊं, कुछ भी करूं, चाहे मैं मारूं, तन्ने के मतलब है? मतलब है भाई, मैं कोनी धक्के खाण दूं। तू तेरी बहू लागे है? मर डूब जा, क्यों इतनी गंदी बात कर रहा है तू, बहू लागे, रो लागे। समझता ही नहीं बात ना, उटपटा हो रहा है। अच्छा सुन मेरी बात। हाँ। मोटी बुद्धि का। दो बात पूछूंगा, तू इसने के मानै है, सीधे दिल तै बताइए। के मानै है? हाँ। अरे साथी है, आण दमाण के हैं, बैठते हैं तो बात कर ले हैं, थम उसका गलत मतलब क्यों निकाल रहे हो? तो तेरा मतलब के है, मतलब जो बता। अरे मतलब यार, मैं किराएदार नहीं समझ रहा। और के समझ रहा? भाई, जब देख मेरी बात सुन, आदमी सही हो, हालत सही हो। बात सुन, थोड़ा और एक तरह दो ले, ये तो छींटे वो। आजा, अरे मेरी बात सुन। हाँ। बड़े माणस मार इसके कान पे, देवेगा बता। हाँ। इंसान तो हो, तू भी इंसान है, या भी इंसान। ना, हम तो कहते हैं, इंसान तो ले, एक मिनट मेरी बात है, चार आने तू कमाता नहीं, या बेचारी के खाओगी, कित जाओगी, कित धक्के खाओगी, हैं? अच्छा, मतलब तू हमने खवाओगा, कमाई। अरे यार। एक काम कर, तू इतने, तू एक 5-10 हजार जो भी देवै ना, तू मेरी माँ तै लोभ लोभ मत देवै, तू म्हारे तै मत देवै, अपने बालकां नै दे। अरे बालकां तो और कमी कोनी, मेरा छोरा तो बतेरे कमावै है, मेरा छोरा भूखा कोनी रहंदा, समझ गया? फिर तू क्यों म्हारे कर रहा, तू क्यों म्हारा खसम बन रहा है? और मैं खसम कोनी बन रहा, मैं सहायता कर रहा हूँ। हमने सहायता कोना करवानी, बताऊँ, हमने बकस दे, तेरे पां पकड़ लूंगा, तू म्हारा पैंडा छोड़ दे। तू तेरी माँ राजी हो ना, चला जा, जा। ना जी। बता। इतने भले माणसां नै छोड़ के हम कित जांगे? नरक में थोड़ी जाऊंगी मैं। मैं तो न्यू सोच ले, उसकी आड़ै आ रही हूँ ना, हम तो सुरग में आ रहे हैं कति। सुने। मैं कोन जाऊँ भाई कति भी। हाँ। मेरी तो आड़ै तै लाश जा। ले जा ना, ले जा, जा देखा। हाँ। तन्ने के सोंगा दी? मन्ने तो भाई ते भांग पिला दी, बोल। क्यों भाई? अच्छी पिलाई। न्यू कह छींट पड़ै है। अब न्यू बोल रहा है ना, फूल से झड़ै है तेरे बाबू के मुंह में तै। फूल ना झड़ते, थूक पड़ै। हाँ, थूक तो ना लागे है। तू मेरी बात सुन। किसे दिन में कोई तू एक बात पूछूंगा, के सुन तेरी? जवाब दे दे बस। मैं और कुछ नहीं कर सकता। एक बात कहूंगा, हाँ या ना, ठीक है? और बाकी कुछ नहीं, मैं फिर सांस भी नहीं पाड़ूं। हाँ, बोल। ठीक है, हाँ ना में जवाब चाहिए। हाँ। चल ठीक है, थारा ब्याह करा दूं? तू कौन है करवानिया? बोल भाई। अरे हाँ ना का जवाब चाहिए मन्ने। वकील सै तू, करना होगा हम कर लेंगे, जब करना ही होगा तो म्हारी मर्जी। जब हमने करना होगा ना, तेरे तै कौन पूछे? बेशरम। जगह सर पे चढ़ेगा ना। तो कर लेगा। ना, तेरी माँ नै उरै राख दूंगा, तन्ने काट दूंगा। या और बता दूं तेरे ते। उठे न्यू कह दे। हाँ, बता दिया। कदे घणे तो ब्याह करे के घणे पूर पाड़ दे हैं। हाँ, ब्याह जरूरी हो है के? महीने भीतर तलाक होंदे हमने देखे, और ये तेरे दो दो कर लिए। तेरे दो दो लिए, चली गई ना। थारे लखणा गई है। म्हारे लखणा नहीं, तेरे लखणा गई है। या तू पहली तो कितनी बढ़िया बहू थी मेरी। बहू बढ़िया। इसी भगवान बहू। ओ, आ रही थी इतनी मोटी बहू थी, उन्हें दिमाग नहीं लेना देने। बुलडोजर था वो। तो मन्ने बेरा ना किसी थी। हाँ। हैं? अरे तू इतना जानबूझ के तो पागल लाके बैठा दी। देख, पतली। एक मिनट, एक सुनी। इसी सी हो जनानी पतली। अरे, क्या बात है। तू ल्या रहा पूरा गुब्बारा ठा के और कह रहा मेरी बहू थी, बहू। और फिर तेरा इतनी सुथरी बहू ल्याया था, बड़ी तोतली है, तोतली वा। हैं? बेचारी। बात है। थारा तो रंग भी सुथरा है, थारी तो जोट भी मिल रहा है। फिर तू क्यों जला है? जो तू मेरी माँ नै सेधैगा, कब्जा होगा। बालक सै, बालक बनकर रहो। तेरी माँ तै पूछ, मैं सेधूं के ना। या तो हाँ जी। फिर तो तन्ने क्यूकर लागे, मैं सेधूं? ओ, तेरे मेरे का कबूतर मिल रहा है, क्यूकर छोड़ देगी या? हैं? जी, जे आप नहीं मिलते ना हमने, तो सोच लो म्हारी तो जिंदगी कती नरक थी। हाँ, नरक थी ना, सुधार दी। सुधरे रही है। हाँ। इसा बढ़िया मकान दे रखा, अगला किराया नहीं लेता, कस का ना बुलवावा, इसके बहू बेटे सुन लेंगे खामखाई में। और करवाओगा मेरा, मेरा घर में रहना छुड़वाओगा, मन्ने तो दिखे है। तम एक काम करो, मैं तो जाऊँ, तुम चोंच बढ़ाओ। हाँ, तू जा, खड़ा हो जा। जाओ। डूब जा। मैं ना डूबता, मैं जाऊँ। और मानता ही नहीं, तुम करो जो तुम। चला जाइए। जीव गया। कमा के खा लिए। जीव गया। 2 दिन में आवेगा, भूखा मरता। हाँ, ठीक है। गुडड़िया गुडड़िया चाल का होगा। आ जाओ। माँ बिना एक दिन रोटी नहीं मिला, देख किसी बात करे। नहीं, जान दे, धक्के खा के अपने आप नहीं आओगा के? कौन दे, इसकी बुआ बैठी और देगी ना। जान दे, ले 20,000 रुपये घेर ले उधर। हाँ, दे दूंगा मैं, इज्जत ले के दे दूंगा, जेब में थोड़ा ले रहा हूँ, क्या करना है? काम सै कुछ। कोई बात नहीं। अरे, वो रजिस्ट्री वाला तो करवाओ तो। हाँ, हाँ, वो करवा दूंगा, मैंने बात कर ली है पटवारी से। और जाकर वो करे जी कोर्ट में आज वो करवा दूंगा। हैं? पकौड़े बनाए थे मैंने, खाओगे के? खा लेंगे थोड़ी। ले, मैं चाय बना लिया। ये वो आए थे हमारे को, तो मैं मन देखिए एक बार। के? भाई साहब, देखिए एक बार। के हो गया? यूं तो बैठ जा। बैठ जा। क्यों उठ गई? बैठ जा ना। अरे राजकुमार, मैं चालूं बेटा। ना, बैठ जा। बालक सैं तेरे, ए, बैठ जा। बैठ जाओ, बालक। दो बेटे हैं। बैठ जा, क्यों खड़ी है? बैठ जा। दो बेटे हैं। बैठ जा इधर। ए बेटे, तो तेरा बाबू भी तो बैठा है बेटे। अच्छा, हाँ, इतना ही बाबू नहीं बैठा था। बाबू तो बाबू ही बैठा है म्हारे आए पाछे। मैं तो उठ के जाऊं थी बेटा। कैसा? इसकी बातां पै ना जाइए राजकुमार, इसका तो दिमाग मेंटल है। इतनी बुझे भाई वाला करण के आया है? ले, करण के आया यार, बता। बता दे बाबू, की बात? के करणा होता यार, मैं तेरी माँ ने आवाज दे दी, मैं आ गया। ये क्यों आया? के मतलब तेरा आण का? बाबू, जब ये छोरा काली मानै था तो तू बाड़ बाड़ क्यों आया? ए, काली ना मानै, इसका भूत भरया हुआ, भांग चढ़ी हुई है इसका। बेटी, म्हारे कागज थे, वहाँ मन्नै नू ना बेरा था, मैं वहाँ घणे इकट्ठे हो रहे, जलाऊं थी। या तू देखी नहीं, यूं ने मका दे पड़ी हो, एक बार कदे मैं कोई काम का कागज जला दूं, मन्नै बुला। अरे बाबू। ताई, या के मोम की माखी बना के चिपका रखी थी, मैं भी कराया था। ए बेटा, मन्नै कोन ध्यान सा दिया, माँ कदे जा लिया और अच्छा, ध्यान तो इसमें यो और नहीं, यूं देख गया। मका जी, एक भाई वो पड़ी हो कागज सा क्या? अरे बाबू तो पूछियो फाइल में। अरे मैं उड़ा किधर है, किधर है? ए बेटी, मैं छत पर जाऊं था, इसने रुक्का दे लिया, यूं भी एक भाई वो कागज लेण जाऊं मैं बैठ गया। बस भाई, मेरी ना आगे दिमाग खराब करते हैं यार। ताऊ ने, तेरे बाबू ने 100 गज का प्लाट भी दवा रखा है। अरे ओ, काहे का प्लाट दिला रखे है? क्यों? ठीक है, अनोला राजकुमार ने मत बताइए। देख रे गाडण जोगे, तेरे मामा का नाम ल्यूं थी। हाँ। देख लिया। अरे क्यों ना सुनवाएंगे अगर कामी? तू न्यू कहती कागज। अरे भाभी, हाँ। मैं तो, हम तो कुछ भी ना लागे तेरे। 20-20 हजार रुपये की रजिस्ट्री कराओ, 20 हजार रुपये और मैं दे दूंगा, कम पड़ेंगे, फलाना ढिमका। देख, सुन ये बात। समझा ले, चोरन उल्टी सीधी कहण लाग रहा है, फिर मन्नै और कटवाओ करते ही। पागल सही हो। हाँ। न्यू बताओ। जा। न्यू कर, ई बाबू के लत्ते बांध और मामा का खंदा दे, या बुआ का ना, खंदा दे। मामा बुआ हो रहा है। इब आड़े तो बात सुन लो। तू अर ताई जाओगे काम का, बता दो बस साफ साफ ही, बीस तक हमने कुछ नहीं सुनना ना कहना। यार, ये बुढ़ापा बस मन्ने न्यू बता दो, तू या ताई जाओगे काम जा। लास्ट तोड़ है तो कत्ती, कत्ती लास्ट है, न्यू बता दे। समझाओ। के कहता तू इन्हें? ये कौन था? अरे यो कितना खागा? मैं खवाऊंगा, छोटा भाई बना खवाऊंगा। अरे एक बात बता, जब तू खुआओगा इसने, तो मैंने थोड़ा बहुत सहारा लगा, थारे अरे, मैं तेरे की ढाल गंदगी में सहारा ना लाता। मैं तो छोटा भाई बनाऊं सूं इसने। अरे, इस बोलन बतलान ना गंदगी क्यों को होता? मैं नू तो बता दे मेरे को। तो बाबू, इतना लो कि है, इतना हरमत क्या तू बात सुन ले, हम तू न्यू वापस है ना, कब पे बीपी होगा, कब मर जाएगा, तू हमने न्यू बता दे। ध्यान रखो जी अपना, बीमार हो गए ना, ध्यान के रखें, ये टकन भी देवे, ये टकन देवे, बालक। कोई किस्से देख, मेरी बात सुन, ये कौन थे से? इसने नाश कर रखा है, ये इन्हें कुछ नहीं करा, नाश कर रखा है। बाबू, जो तू आना का जवाब दे दे ना। के जवाब दे दूं मैं? यो जवाब दे दे, तन्ने म्हारी गैल रहना सै, अर ताई गैल रहना सै। अरे मैं इतना भूंडा लागूं सामने? कति घणा भूंडा लाग गया बाबू। तू और बता दे माँ, वाड़ म्हारी गैल रहोगी या बूढ़े गैल रहोगी? जल्दी बता। जिब तेरा बड्डा भाई बात करण लाग रहा है ना, तो तू क्यां तै बोलै है बीच में? कौन सा बड्डा भाई? तू क्यों घर का बना रही सामने? भाई। ये हमारे सगे हैं। हमने तेरी अर जिब तन्ने राखण लाग रहा। ओ भाई, इतनी गार ना खिंडाओ, म्हारे पसंद नहीं आया। ना, ना। ना, चल, चल लेंगे, चल खड़ी हो। चल खड़ी हो। चल, चल, उठ। जा, जा, जा। चल। खामखा ही बदनाम ला। हाँ, खामखा ही में। चल, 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 चल। कपड़े तो बाहर। अरे लत्ते मारने गोली आते तो ले लेंगे, लत्ते बतेरे हैं। एटीएम से ले ले। जो है, कोई लांगा चिटकारी ये था, था। ये तो क्या किए थी? बट देखण दे ये तो। सही कहा था भाई। तो बात तो सही कहा। आओ जी, आओ। बैठ जाओ। ओहो, मुश्किल ते सांस आए हैं, बात का ना तो जीना हराम कर दिया तुम्हारे। और परेशानी में बाहर कर रखा था। यो काम तो आपने ठीक करया, एटीएम और बैंक की कॉपी गेल्यां ठा जाए। एटीएम तो 24 घंटे जेब में रखूं मैं। पर हमने इतना तकाजा कर दिया, मेरी बैंक की कॉपी उड़े रहेगी, पेंशन मिला करती मन्ने। फूक ना पेंशन ने, मैं दो रुपये दे दूं, चिंता ना करे। खामखा ही में बदनाम कर दिए। और? अर न्यू कहा करें, घर के बदनाम करया करें जी बाहर। बाहर के तो करे ही करेंगे, जब घर के करेंगे तो। बाद में कहूँ बाहर के। हाँ। ये आराम कर रखा। ये अपना इस तरह होंगे दोनों। कोई चिंता की बात ही नहीं है। वो मकान मालिक ने पूछा थी मन्ने। हैं। मैं बोली था, मैं कहा, "बेबे, हम तो 2 महीने रहोगे, नहाण धोण घूमण फिरण आ रहे हाँ।" बढ़िया करे। मन्ने नू क्या ना बतानी। कई जगह जाओगे, हाँ। हरिद्वार जाओगे, गुजरात जाओगे। कमरा तै नाट गी थी देण का। अच्छा। बोली, मखा अच्छा था, हमने उला का हम। मखा हमने अपने किराए ते मतलब है, 2 महीने आड़े रहूंगी, 2 महीने किते और अपना, हमने उनका परमानेंट रहना आड़े। जड़ा नू दिखेगी घूमण फिरण की बढ़िया जगह, ऊपर जावांगे। और? हैं? ना, बढ़िया जगह, हम तो बढ़िया जगह, बढ़िया जगह घूमांगे, सारे तीर्थां को घुमावांगे। बताओ, मैं तो कित कुर्ता दामण पा रहा करती। ये नहीं करा था मेरा, अब हम सब साथी हो गए, चल घूम आवांगे, बोल बतला जा अपना आराम से के। पहले एक बार हरिद्वार जाऊंगी, ठीक है, उसके बाद फिर देख आपने कित जाना है। मतलब कि गर्मी आ रही है, बढ़िया जगह चलेंगे, जरा ठंडा हो मौसम। ठंडा मंसूरी चाल पड़ांगे, हाँ। शिमला चाल पड़ांगे और ठंडे ठंड रहे। या बात है। हाँ। कोई चिंता की बात कोनी, पैसे कम ही है, खत्म होंगे फिर देखी जाएगी। फिर इब तो भूख नहीं, तो हम होटल पे खा के आए रोटी। इब के भूख से हो? ना, वो तो ना बड़ा कुछ खाना हो तो ना, मन्ने तो कुछ नहीं खाना। फिर और? बस, उनका ना 2 दिन में ढीठ आ जाएंगी बालकां का। अपने आप पता लग जाएगा, चिंता ना करे। तेरा छोरा कित रोटी खाओ, कहो तो राजकुमार मैं रोटी दे दूंगा, मैं दिया करे कोई रोटी। वो तो मोटी बुद्धि का है। नशे पते करके होगा, मुंह पकागा। और राजकुमार की बहू तो मुंह पसंद नहीं है उसके, वो दो मारेगी कान पे। तंग होवेंगे तो राजकुमार होवेंगे, क्योंकि पीसे के तो मालिक आप। और हो तो गए, तंग होवेंगे। पर हमने के लेना देना ही, वो है आपने न्यारे, हम न्यारे। छोड़ो, हमने क्या ना जिक्रा करना, हम भाई। उन्हों का नाम पहले बदनाम हुआ, आदमी बदनाम हो जाए, वो काम कर रखे ना मार गिर जा। घणे तो मारे हैं, कर रखे हैं बदनाम। और वो मेरी बेबे का छोरा बुला था, वो भी चला जागा, फोन आया था उसका, मैंने ठाया ही ना। मैं खामखा यू 70 सवाल जवाब करेगा, वो जिसने दिखेगी उसने मौसी को न्याड़ है, अरे वो कितना का है, वो कितना का। करे उसने देखवा होगा रे, वो अपने आप ही चलेगा। देखो कहाँ। हाँ, चलो घूम पावे, थोड़ी छोड़ के। चलो। मैं ठा तो दो। ओ, इतना बुढ़ापा आ गया? बुढ़ापा कोने, मोटापा आ रहा है। बुढ़ापा के मांगे? मोटापा तो मैं मांगे। घूम घूम के मेरा तो कभी गला सूख गया। एक ठंडे की बोतल लिया। ठीक है। कदे तू बैठे उन सुन पैड़िया मार को ना के एक मेरी माँ पर बूढ़ा भाई के। हाँ। जिक्र नहीं होना चाहिए कि तेरी भी बेइज्जती होगी, भाई की होगी। हाँ, कोई मतलब ही नहीं। हाँ। एक बात बताऊं, बात है ना अच्छी तरह ना उठे, जितनी मुंडी उठ जाए। अरे बिना बताए क्यों कर उठेगी, किसी बात करे? बता दी, काल अगर दवा लगना है ना, फिर उसकी कोई कुछ जगह मत देगी। अरे काल की काल देखांगे। भाई, आप जो टेंशन क्यों लेके बैठे हैं, क्यों दे है? मेरा पहले ये कही थी, मेरा डांट ले, इसने भेज दे किधर। डट गए, जितने हम सख्त होए, डट गए, गए ना। और यो कड़वा सच हुआ है, जितना हम किसी के ऊपर सख्त होंगे, उन्हें एक दिन भाजना पड़ेगा। नहीं मानते तो यो रोज जीना हराम रख देता, नहीं मानते तू रख दे, बजा के मान दे। हम ना बजाए हैं। तेरा बापू रख लेता तो तेरा टेंशन ना गया। भाई, बोलूं, ये तो भाजने ही थे। ना तेरे का रुक ना, मेरे का रुक ना, भाजने का, ये तो जाने। चलो, ये भी बात ना रे, दफन करो। आगे कोई जिक्र नहीं होना चाहिए। ऐसा है भाई, तेरा कोई किराया कराया ना, कुछ ना। ठीक है, तू भाई रह। शर्म आई, तेरे छोरे का पूछना, कौन कसूर हुआ का, कौन ना है। मेरे कोई ना पूछा, हम तो खा के उड़े, यो भी खा लेगा। ना खा लेगा, हमके ना कर। मेरे की माँ थोड़ी ना दुखता पोती है। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। इब न्यू करो, मेरे सारे सूट पुराने हो गए, मन्ने कई सूट ल्याणे हैं सिलवाने भी। तो इब तो पैसे तो खत्म हो रहे, पुराने दे अगले महीना मेरी पेंशन के आऊंगे, सीधे अकाउंट में आऊंगा, फिर दिला दूंगा। अच्छा, वो एक काम कर दिया, अक हमको फूलों के बदले कांटों के हार, हैं? कोई फायदा नहीं फिर तेरे के नारायण का, तू तो नंगड़ सा है। अच्छा, पीसे ही ले लो जी मेरे। अच्छा, न्यू तो फिर मैं अपने घर ना रह रही थी, हैं? मेरा छोरा तो भोला भाला था, छोड़ दिया मैंने तेरे चक्कर में। और तेरे चक्कर में मेरी बहू और बेटे इतनी सेवा करे थे, तेरे चक्कर में छोड़ के आया हूँ मैं। तेरे बहू बेटे तो अपने घर में से, मेरे बेटा का के है उड़ै, दबा देंगे तो की डांडा घर घर तो ठोकर खांदा। मेरे रात दिन याद आवे हैं, पूरा होटलां की रोटी खा खा के मेरा पेट में कब्जी होगी। और मेरी बहू तो इतना बढ़िया खाना बनाया करती, कदे बासी नहीं देवती, रोज गरम देवती। हाँ, मैं तन्ने बासी दलिया खुआऊं ना, मैं जान लाग रही अपने छोरे धोरै। ते फिर वही बात ना करे, दुख सुख तो आंदा रहे, लोगों के पीछे एकदम खत्म हो गए और आ जाएंगे। दुख में तो मैं उड़ै पड़ी नहीं थी। हाँ। सुक्के मारी तो आए होंगे, अपनी नाक कटवा के ना, अपने बाप दादा की इज्जत माटी में मिला के ना। कोई बात नहीं, घबराओ नहीं। दूर हो मेरे तै। इतना भुंडा लागूं मैं? भुंडा लागूं। फिर? पीसे दे मन्नै, सूट ल्याणे हैं। दे दूंगा एक बार। मेरी सुनार कै पड़ी है। तो मैं ल्या दूंगा, कह तो रहा हूँ। कद ल्याओगा? फिर कलेश क्यों कर रही है? आण दे पेंसिल, एक दो तारीख नै आओगी, फिर ल्या दूंगा। वा तो किराए में जा लेगी, किराया नहीं देना। अब लिकड़े हैं बाहर, देख, थोड़े बहुत तो दुखावेंगे। तू जाओगी तो मैं क्यों रहूंगा? मैं भी अपनी बहू बेटियां धोरै जाऊंगा, फिर माफी मांगूंगा और क्या करूंगा? मैं दुख में कदे रही ए कोन्या। ईब डाल दी तन्नै दुख में आड़ै ल्या के नै। महीना दो महीना किते रहा कमरा किराए पर, कदे किते, कदे किते। मैं अकेला तो आया नहीं, तेरी भी सलाह थी इसमें, चाल भाई चालांगे। जब तो हाथ पकड़ के मेरे गेल आई थी, इब छोड़ के भाज ली। थामने पकड़ा था हाथ, और छोड़ो भी थाम ए हो। लुगाई इसी हो है, अक जो एक बार हाथ थाम ले ना, छोड़े नहीं, और आदमी इसा हो है, अक किसे की भी वो नहीं करते। मैं तो इब भी तेरे गेल ए हूँ, तेरे लाग रही है सूट, इब्बे 2 दिन पुराने पहर ले, 10 दिन के हो गया। मन्नै पुराणे कदे पहरे कोन्या, एक नीति सी भी नहीं पहरे, थारे गेल रह के मैं पुराणे पहरूंगी। मैं के करूँ, मन्नै उड़ै को जाणा है, बता मैं किस पर बेल्या। मेरा छोरा याद आ रहा है, चल मेरी टिकट करवा के मन्नै बिठा दे, इतनी दूर हूँ ल्याया मन्नै। अच्छा, मेरे याद तो नहीं आ रहे मेरे बहू बेटे? तू अपणे धोरै जा, मैं अपणे छोरे धोरै जाऊंगी। और आके मेरा नंबर भी बदलवा दिया, बात भी ना होती। सही कहा किसे ने, लुगाई पैसे पैसे की हो है बस, इंसान की नहीं। आदमी क्या का हो है? आहो, मैं खामखाई में, चल जा, जाना तो मैं भी जाऊंगा। टिकट करवा के बिठा के मन्नै खोवेगा? चल बिठा दूंगा तन्नै स्टेशन पे, मैं भी तो जाऊंगा, मैं क्यों मरूंगा अकेला? सड़ आड़े पड़ तू, मेरे के जाण की जरूरत नहीं है, मैं अकेली जाऊंगी। अच्छा, अलग अलग जाओगे? हाँ, मैं कह दूंगी, आखिर मर गया, कल क्या होगा? तेरी मर्जी है भाई, चल मैं तन्नै टिकट कुकर मुंह दिखाऊंगी मैं अपने छोरे तै, न्यू कहनी पड़ेगी, बेटा मैं तो एकली जा रही थी, मेरे तो कुछ सुंघा ले आए। देख, के बात करी है, कितनी बड़ी बात करी है, ये बोले वाली बात करी, पागल होगी के? और कुकर मुंह दिखाऊंगी मैं, जवान बेटा है। अरे जब घर तै लिकड़न तै पहले सोचना था यार। थमने सोचण का मौका ए कित दिया, पकड़े हाथ अर लिकड़ ल्यो। मन्नै देखे ना, मैं किस मुंह तै लेके आया था, किस मुंह तै जाऊंगा। मेरे भी तो बालक सैं, मेरे भी तो धमकाओगे। आदमी तो 70 बार कूद्या, फेर ही कैसा कैसा। छोरा, मेरे तो बहू है ना, और छोरा दोनों मेरा जीना हराम कर देंगे। अच्छा थोड़ा होगा क्या था हाथ पकड़ के। और लुगाई एक बार घर तै कदम बाहर कर दे ना, तो किते की भी कोन्या रहंदी वा, क्या इज्जत रह जाए उसकी फिर? अच्छा, मेरी रह जाएगी, हैं? न्यू लोगां नै पता नहीं लगेगा, भाई दोनों गए वहां लिकड़ के। चल, मन्नै स्टेशन पे बिठा के मेरी टिकट करवा दे। करवा दूंगा, अभी रात नै टिकट करवा दूं, सुबेरे करवा दूंगा। मैं अकेली जाऊंगी, कह दिया अकेली जाऊंगी तो अकेली ही जाऊंगी। और वो मेरी पजेब सुनार कै पड़ी है, 12 तोले की, वो लेकर ना आइयो, ठीक है? और उड़ान दे साथ मेरी पजेब देकर मैं थारा कमरा खाली कर दूंगी। ले आऊंगा, तू अकेली इतना दूर क्यूकर जाएगी, न्यू तो बता दे, मैं छोड़ दूंगा, और तो लिया लगे। के सोचो मन्नै, बेवकूफ हूँ मैं, पागल हूँ के? पागल कुत्ता नै काट राखी हूँ, इतनी बार लाग रही कहने। कुछ नहीं सोचता, तू चल, इब तो आराम कर। मैं जहाज में चली जाऊंगी अकेली, आ सकूं तो मैं जा भी सकूं। मर आड़े सड़, मैं चल। भाई पे विश्वास भाई, मैं तो मखा ले बोल बतला के टाइम पास हो जाएगा। और ये तो पीसे की भूखी है भाई, जाण दे, जाओगी तो जाओगी, मैं भी अपने छोरा धोरै जाऊंगा आराम से, छो में आऊंगे, आ लेंगे। संदीप, कौन है? कित जा बेटा? कौन बोल रहा है? अरे मेरे कान लगा, मैं तेरी माँ बोल लूं बेटे, के हाल कर रहा तू अपना? तू मेरी माँ है? और पछाणी नी बेटा तन्नै? मेरी माँ तो भाज गई। अरे संदीप, मन्नै माफ कर दे बेटा। माफ करने में के भगवान लागे? अपने मुंह तै न्यू क्यों कहा है अक भाज गई? देख, तेरी माँ तेरे धोरै खड़ी है। मेरी माँ नहीं है तू। तू तो उस दिन मर गई थी तू, बात थी। तू लेके भाजी ना बेटे नै। खत्म मामला। ठीक है संदीप तू। मैं तेरे को जानता ही नहीं मैं। कौन है तू? गलती मेरी है, अर मैं उल्टी आई हूँ ना तो तेरे लिए आई हूँ संदीप मैं। मन्नै बुलाई थी? तन्नै कोनी बुलाई, तू मेरे कालजे का टुकड़ा, मैं तेरी मारी आई बेटा। मेरे से दूर, मैं तेरे को नहीं जानता। आज के बाद है ना, मेरे से मिलने की जरूरत नहीं है। देख, देख ये फोटो तेरा मेरा है ना? देख यो बचपन का भी ले रही मैं तेरा। यो की? देख। अरे इन्हें तो छोड़ आई मैं। अच्छा। वो मन्नै कुछ खुआ के ले गया, मेरे गेल धोखा करया उसने। मन्नै तो कितनी समझाई थी माँ, इसको छोड़ दे, इसे मत मिल, मत मिल। अरे देख, ये जो ये हाल और ये ना, इसकी कसूरवार तू है। बेटा, अपनी माँ ने माफ कर दे। देख, मैं दोनों हाथ जोड़ूं, किसे ने सही ए कही है, अक लुगाई की ना गुद्दी पाछे मत होवे। मैं उसकी बहकाई में आ गई। अर मैं तेरी मारी आई बेटा, ना मेरा आड़े के पड़या था, मैं तो उड़े भी दिहाड़ी करके ना रह लेंदी, खा लेंदी। ना, वो कह रहा कितने, कित कित घूम गए तुम? बेटा, मैं उसके गेल्या कोना गई, सिर्फ पर दुआर ना आके ना तो उल्टा आ गया था आड़े। और मैं फिर शर्मांदी रह गई थी। मैं तो आश्रम में टेम काट्या मैंने तो। आज 3 साल में तन्ने आज मेरी याद आई, 3 साल में। बेटा, माँ की ममता कद तक छुपाऊंगी मैं? एक दिन तो उभर के आवेगी। वा 3 साल में उभर के आवेगी। उससे पहले तो ना सोची, मेरा छोरा जीवे है, मर रहा है, कि रोटी मिल रहा है कि ना मिलती, के हाल है, के ना। मैं कहूँ ना बार बार, अक मेरे ते कुछ खुआ रखा था, मैंने इब होश में आई हूँ, होश में आंदे मन्ने तेरी याद आई और मैं सब कुछ छोड़ के नै आड़े आ गई तेरे धोरे। तू पहले नशे में थी, हाँ? के बेरा के खुआ रखा था, के बेरा कुछ करवा रखा था मेरा उस बुड्ढे ने। उड़ै आ, मैंने घर सब छोड़ दिए। उड़ै तो छोड़ दिया उनका कमरा। मैंने संन्यास ले लिया। ना बेटा, इसी क्यों बात कहे? मैं अपने बेटे ने ब्याहूंगी, थ्याऊंगी, पोता पोती खिलाऊंगी। मन्ने थारे गेल्या रहना संदीप। वो पोता पोती वे दो आई थी, उनके पोता पोती वे तो खिला ले पहले, तू और कितना कितना खिलाओ? उनका तो क्या मतलब ना, जामण भी ना होने दी। मैं समझूं, अक तेरा दिल दुख रहा, तू ज्यादा इसी बात कर रहा है। जेड़ा आपां पहले राखदे ना, उस मकान में रह लेंगे माँ बेटा। ना, ये इसमें रह तू, है, उसमें रहेगी तो फिर तेरा जी लागे कोनी, तेरा भी तो वो दिल पे लाने चाहिए ना। संदीप, किसी बात करे बेटा? देख, मेरी सुन। मेरे पे गलती हुई है, मैं मानण लाग रही हूँ ना, ले क्या बता तू, तेरे पाँव पकड़ लियो। मन्ने पाप का भागीदारी मत बनावा। देख मेरे बेटा की क्या हालत होगी। उस दिन तो वो निकम्मा भी छाती पीट के न्यू कह था, छोटे भाई की ढाल रखूंगा, रोटी देवांगे, सारा वो करेंगे। ना, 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 उसकी कोई गलती नहीं। फिर उन्ने तू दबाया क्यों? उन्ने नहीं दबाया। उनको कुछ मत कहना, उनकी कोई गलती नहीं। वो कुछ मेरे को रोटी भी दी, बहुत छोटे भाई की तरह रखा मेरे को उसने। पर मैं किसी के ऊपर बोझ नहीं बनना चाहता। फिर इब न्यू बता, तू फिलहाल कित रहवै, न्यू रोडां पर पड़ जा तू किते। यार, अगर ते एक ठिकाना, चाहे ठेका चाहे थाना। तू न्यू बता, मेरी बात मानेगा कि ना मानेगा? ना तो मेरा जीण का के हक है, मैं भी कुछ खा पी के मर जांगी तेरी आंख्यां के आगे। मैं और बर्दाश्त नहीं कर सकती बेटा। अच्छा, मेरी सुन, के चाहो तू, न्यू बता। मैं न्यू चाहूँ, अक मेरा बेटा मेरे गेल्या रहवै, और फिर तो तेरा घर बस जा दूं, और अपने पोता पोतियां में, बहू बेट्यां में खुश रहूं। और इस बात ने कदी तू भूल जा संदीप, मैं भी भूल गई। मैं एक शर्त पे भूलूंगा। ठीक है, तू आज कर, एक किराए पे कमरा लेके दे दूंगा, उम्र है जी। मैं नहीं आऊंगा, मैं संन्यास लूंगा। तेरे बिना मैं क्यूकर दिन काटूंगी? न्यू बता दे, मन्ने और के दिखे है? कुण सै म्हारा आगे पाछे जो हमने संभालेगा? अरे माँ, तू या तो पहला सोच लेती, तो ये भाई यो हाल ना होए। आज मैं दर दर की ठोकर खाऊं। बेटा, तू मेरा यकीन कर, मैं किते आश्रम में डट रही थी, मैं उसके गेल्या कोन्या थी, बस सिर्फ गंगा जी नहाण गए थे हम। मेरे को एक बात बता, तू 3 साल आश्रम में रही, तू हरिद्वार चली गई, नहा धो के आएगी, तो तू सीधी घरां क्यों ना आई? 3 साल आश्रम में क्यों रही? बेटा जी, मैंने न्यू सोचा ना कि मैं उसके गेल्या लिकड़ के आई हूँ, तो न्यू सोचेंगे अक वा उसके गेल्या भाजी है, और खुद मैं अपने बेटे के स्यामी गई हूँ। मैं शर्म की मारी कोनी आई। तू 3 साल में आई, तू पहले आ जाती, इब भी तो आई है। मका थोड़ी भूल पड़ जाएगी। नहीं भूलना पड़ेगा। चल ठीक है, मैं मजबूर हूँ। वो क्या है, सौ का भूला नुकसान न करना है ना, मैं भूला नहीं। तो जी मैं तो कहूँ संदीप, मैं तेरे पाँव पकड़ूं बेटा, घरां चाल तू, चाल उस वो मकान में चाल लेंगे, वो राख लेंगे, हम एक छोटा कमरा ले लेंगे माँ बेटा, दोबारा मैं तेरी गृहस्थी बसाना चाहूँ संदीप। नहीं, वैसे तू बसा दे, कोई दिक्कत। वहाँ उस घर में मैं तो नहीं जाऊंगा। जड़ै तू कहेगा मैं उड़ै रह लूंगी, ठीक है? पक्का रह लेगी? हाँ। वो तो मैं मजबूर हूँ, माफ करनी पड़ेगी, तू मेरी माँ है, माँ है तू मेरी। के करूँ, तूने मेरे तो जन्म दिया है, 9 महीने तूने मैं पेट में रखा हूँ। मैं तेरे पां पकड़ लूँ। ना संदीप। आगे तै इसा काम मत करिए। अगर तू दो दिन और ना, मेरी तो ऊपर की टिकट कट गई थी। ऊपर की टिकट कटे तेरे दुश्मनां की। अगर तन्नै न्यू लागे ना, मैं तो अपने हाथां तै जहर दे दे अपनी माँ नै, मैं खा के मर जांगी, मन्नै कोई दुख नहीं होगा अगर मेरे बेटे नै जहर दे दिया। अरे मेरी माँ, मन्नै तेरे खातर मन्नै दर दर ठोकर खाई। आजा, चाल बता। आजा। चल। ले पानी मांग रहा। रोटियां खानी। इब जी ना करता। के बना रखा है? मैंने आलू गोभी की सब्जी बनाई है और बूंदिया का रायता। खानी हो जब बता दियो तो आलू। अबे यार, कई बार कह लिया, गोभी क्यों बनाया है? क्यों ले आया करूँ? फिर बांट दे। मैं कित ल्याऊँ, तू ले आओ। आप ले आए थे इसके लिए, मैंने ले आई सब्जी। ये टाल कर दिया करा भी चल। खराब बना। चल बना ली, थोड़ी बहुत देर में खा लेंगे। भाई राजकुमार। हाँ भाई, आ जा। संदीप। हाँ। अरे बहुत दिन में आया किधर? अरे भाभी, बस जा रहा था किधर। और ठीक सै? हाँ, बढ़िया। मन्नै बताओ, ताऊ ना आया के? ताऊ ना आया? ताऊ ने तो भाई कई महीने हो गए, 3 साल, बल्कि 3-4 साल हो गए। हाँ, 3 साल हो गए। भाभी, मेरी माँ तो आ ली। हाँ? मेरी माँ तो आ ली। आ गई? बस तो तेरी माँ आ ली तो वो कड़ै डटेगा, गैल दबा चढ़ा होएगा। मन्नै तो 1 घंटे पहले उड़ै अड्डे पे मिली थी। हाँ। बस में तो उतरी थी। अच्छा। अरे भाभी, ले ली दो घूंट। ये पी का सारी का काम है, दो घूंट। उड़ै अड्डे पे मिल गई थी मन्नै, बैठा था उड़ै मैं। दो घूंट मारना आया था। उतर के बस में तै। बोली, "रे संदीप।" मखा, कौन है? "रे बेटा, तेरी माँ।" मखा, तू तो चली गई थी, माँ कित आ गई? अरे बेटा, मेरे तै गलती होगी, ये है, वो है, 70 ढूंढ रहे गलती। हाँ, फिर बोली, "बेटा, ये मेरे तै गलती होगी, मैं कत्ती नहीं करूंगी, तू जो कहेगा वो करूंगी। मैंने तो उस बूढ़े ने छोड़ आई, मेरे तै के सुंघा दिया, मैंने सुंघा के ले गया।" वो बूढ़े ने बदनाम कर रहा है, गल्ला बाजी की टांग ठा के ना। मखा, उन्ने तो कुछ ना सुंघाया, पर तू तो उसकी हाँ में हाँ राख्या करती। मन्नै तो कितनी समझाई, मैं जब ना मानी तू कत्ती। यो काम तो होना था, मतलब पहले ला के। एक टाइम में गलती कोन्या संदीप, म्हारे बूढ़े की है ना, तो तेरी भी माँ की गलती है। भाभी, मैं बताऊं, कदे एक हाथ ताली ना बाजे। दोनों का सड्डा बड्डा था जब बाजे। अरे वे देखे, एक बढ़िया खुशी की बात बताऊं। बता। मेरा के बोली, भगवान कसम मैं भी अचंभा मान गया। न्यू बोली, "संदीप, इब उस घर में कोन्या रहूं।" हाँ, हाँ। यो तो भाई सोने पे सुहागा हो जाएगा संदीप। भाई, थारा सामान कती सील पैक धरया सै, ताला लाग रहा सै, अपने ने भाई कद्दे खवा दी। बोली, जड़ै कहेगा ना बेटा, मैं तो उड़ै रह लूंगी, उस घर में नहीं रहूंगी। जिस दिन का तू गया ना संदीप, मैं तेरे कमरे का ताला ला रखा भाई, अपना सामान जावे ना, जब ले जितना मुका तो सामान। ना, ठीक है भाभी, कोई दिक्कत ना है। और तेरे तै भी न्यू नी कही कोई प्यार से चले आ जाए, तो अपनी मर्जी तै खुद गया था। हाँ। हाँ, खुद गया था, क्योंकि मेरी माँ भी कहवै थी, बोले, "बेटा, तू के खा रहा है?" बोला, "वो राजकुमार ने रोटी ना दी, फलाना।" माँ उनने कुछ नहीं कह देगी। अगर मेरे तो खूब रोटी दी, खूब इज्जत करी, ऐसी कोई बात नहीं, मैं खुद छोड़ के गया था, क्योंकि मैं किसी के ऊपर बोझ नहीं बनना चाहता। अरे, संदीप, तेरा जी करा भाई, जब आई। ना, कोई ना भाभी, बिल्कुल आऊंगे। ये तो कदी घर के सा काम हो रहा है। अपनी माँ ना बेटा। ना, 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 को मत भाभी, को मतलब ही नहीं, उरे दोनों भटकण भी ना दूं मैं। अरे, एक काम करिए, कदे आते पहले बापू तै अच्छी ढाल बूझ लेंगे, ड्रामे करने तो तू रह ले, हम लिकड़ जां। ठीक। तो भाई मन्ने तो दी समझा। और भाई देखो भाभी, जो भी हो, थारा जो किराया है वो बता दियो, मैं दे दूंगा। अरे कित्ते देगा, नौकरी तेरी छूट रही भाई, कुछ किराया ना, हम न्यू सोच लेंगे, छोटा भाई रह गया था, थोड़े बहुत दिन मार दो। चलो ठीक है भाई, फिर मैं चालूं, हैं? ठीक है भाई। ये तो भाई बढ़िया काम पे चला गया। सही बता रही है। ये बुढ़िया क्या पूछा है? बेकरी होगी दोनों की। न्यू ने ब्याह करेगी कभी। ये तो यार, ना थारी, ना थारी, वो थारा म्हारा हो गया। बस इतना ही। हाँ, हाँ। बटेऊ आ गया। अरे बेटा। ड्रामे मत करे, बहुत हो लिए तेरे ड्रामे, डट जा। सुन ले, मैं कितना दुखी होया हूँ। अर वो लुगाई है ना, मैं तो नू ले गया था, बेचारी बुढ़िया है, मैं चल बोल बतला के टाइम पास हो। अरे तू लुगाई तो खा ले, ले जाओ। तो ले बेटा, उसने तो मेरा है ना सारा तो अकाउंट खाली करवा दिया। वो उरे लुट्या करती, मैं नहीं समझ में पाया बेटा, मन्ने माफ कर दे बेटा। बाबू, ए बेटी। पकड़ कर जाता, इतना माड़ी सी ए बेटी, मैं तेरा भी गुनाहगार हूँ बेटा। मन्ने है ना कुछ नहीं सोची। सोच ली थी, या पैसे की लोभण है, देख ले तेरे रुपये खत्म होते, मार दी लात। हैं? रुपये खत्म होते छोड़ के चली गई। मन्ने वा नू बोली, "तू अपना पड़ा रहो कहीं भी।" अर वा तो मेरे गेल रही है कोनी भाई। मन्ने धक्के खाए, मैं तो शर्मांदा नू नहीं आया। मैं कहा, "राजकुमार के कहेगा भाई मन्ने?" भाई मन्ने अरे माफ। बाबू, जे तेरे में शर्म होती तो इतना बड़ा कदम उठाता तू? अरे बेटा, हो गया, गलती में हो गया, मन्ने नहीं बेरा था अक नू धोखा दे देगी यार। वो तो पैसे की लालची थी, उसने और कुछ नहीं चाहिए था। ये वो में सारी कमी थी, तेरे में कोई कमी नहीं थी बस। अरे मेरे में भी कमी थी भाई, मैं जब तो चले गया भाई, माफ कर दे मन्ने भाई, मैं समझ नहीं पाया उसको बिल्कुल। हम तो समझ गए थे बाबू जब भी, बहुत रोक्या, बहुत समझाया, पर उस टाइम पर तो इतना हम दुश्मन दिखाई देते, इसे लागत है जो आंख में खून कर रगड़ता हो। भाई उन्हें दौड़े जाते, रोज कपड़े दिला दे, मेरे तो नू दिला दे, नू दिला दे, सारा तो मेरा अकाउंट खाली कर दिया, 1 रुपया नहीं बचा। फिर नू बोली, "मन्ने सूट दिला।" मैं कित्ते दिलाऊं सूट? मैं कहा, "आवेगी पेंशन दिला दूंगा।" एक बात भाई बता। धक्का दे के मार के भाज गई भाई। मैं तेरे धोरे तेरी पेंशन भी आया करती। अरे भाई, बापू के 40-45 हजार तो हो रहे हैं पेंशन के। उनने की मरोड़ी थी, 40-45 हजार तेरे धोरे पेंशन भी आया करती, और जमीन जमान का भी तू है ले आया करता। तन्ने कदे भी न्यू सोची कि ले मेरा पोता पोती भी उनकी फीस दे आऊं? सोची कदे? मेरी बुद्धि में पत्थर पड़ गए थे बेटा। तेरी बुद्धि में पत्थर नहीं पड़ रहे थे, तेरी बुद्धि में गंदगी पड़ रही थी। वो गंदगी ने दुखी कर रखा तू। गंदगी कौन थी? मैं नू सोचूं था, मगर बुढ़ापा में ले सारा देख, इब भी अपनी गलती ना मानना है। मैं बताऊं, बाबू, इब भी नहीं समझ में आ रही है। उस टाइम पर तो वा बढ़िया लागे थी, इब उसने मार दी लात, तू सोचा मैं भी अपनी गलती मान ली। जे गलती पहला सुधार लेता ना, तो इतना रुपया का नुकसान होता और ना गांव में थू थू होवे। न्यू देख, पैंट बुशर्ट में फंस रहा है। के करूं बेटा? कुर्ते पजामे भी गए। पूरा फैशन मारया है जब। ये पैरे भाग गया, मैं तो के करूं बता। मेरा जी नहीं लग गया, और किसी ने बैठन नहीं दिया, मैं उठन नहीं दिया, रुपया जेब में नहीं मेरे। 3 साल में बाबू का जी नहीं लग गया, हम याद आ गए 3 साल पाछे। अरे वा संभाला ने भी काट दिया, मैं दौड़े रहा करता, नू बोले अपने घर चला जाए, हम कब तक सेवा हमारी करेंगे? के बाबू, इतना तो बालका की भी ना सोची, ले भाई पोता पोती है, बुझ जाएंगे। है सारे याद आते बेटे। के बेरा मैं के कहा करती, उड़ा जा रहा है, उड़ा जा रहा है। ठीक कहा करते बेटा, मेरे पत्थर पड़ रहे थे, मेरे। बालका ते के बतावा, अक उनका दादा लुगाई दे के भाज गया, किस मुंह ते बतावा? बेटा, बाप हूँ तेरा, मेरी औलाद है मेरी बेटा, मैं तेरा बाप हूँ बेटा। यही तो, बाप कितना ही गिरया उठो, उसकी वजह तो हमने ये दुनिया देखी है। तो माँ बाप के मारता तो ना हो कुछ भी गलत। बेटा, एक बार तो डूब के मरण का जी करा था, फिर मैंने नू सोची, मगर राजकुमार मेरा बेटा इतना अच्छा है और वो भी अच्छी है, माफ कर दे बेटा, मन्ने माफ कर दे बेटा। तो म्हारे धोरे और चारा भी के है, माफ करने के अलावा दूसरा चारा तो कोनी है। ये घर में आ गया बेटा, नहीं तो मेरा तो जी करे था, मैं किते कट के मर जा, तने काम नहीं सा करे। किसा इमोशनल ब्लैकमेल करे। ना बेटा, नहीं करता। तो मैं बिल्कुल अपने दिल से कह रहा हूँ, मैंने कितनी बड़ी जीवन में गलती कर दी, कदे करी नहीं बेटा, कदे भी। मैं उसकी बात में आ गया बस। वो उरे मैं तन्नू कहा करती, कदे सिलेंडर भरा दे, कदे रुपये दे दे, कदे प्लाट दिला दे, कदे नू कर एक बात सुन ले तै, म्हारे घरां ना तो कोई किराएदार आओगा, ना आदमी आओगा, ना लुगाई आओगी, ना मैं रखूं। ना आवे बेटा, जमा बिल्कुल भी ना आवे। थामे रख लियो, रखोगे तो। मैं नहीं किसे ने भी आण द्यूंगा, मैं ना मैं बुलाऊंगा। तू म्हारे हिसाब तै रहेगा, हम तेरे हिसाब तै। हाँ बेटी, मैं तेरे हिसाब से रहूंगा बेटा। मैं जब जुकर ताम कहोगे ना, नू करो, जा, नू कहोगे, ओड़े घूमे, ओड़े जाऊंगा। मैं पार्क में थारे तै कह के जाऊंगा बेटा, जब जाऊंगा। नहीं, पार्क में करेगा के? पार्क आली तो गई। ना, ना, करेगा के पार्क? धक्के खाण ते जाण दे, मैं खाली करवा दिया उनका सामान, उस छोरे ने कह दिया, "भाई ले जा अपना।" छात पर घूम ले, म्हारी इतनी बड्डी छात रही ना, तो तेरी गेल्यां बाबू भुंडा करे और ना ही तो करे। ना बेटी, कदे नहीं करे। तेरे तो सब माँ बाप ने बेटा इसे संस्कार दे रखे, तन्ने मेरे ते तो कदे बासी रोटी दी ए कोनी। बेटी, ये तो मेरे अकल पर पत्थर पड़ रहे थे, मैं चला गया उसके गेल, उसकी बात में आ गया। माफ कर दे भाई। बाबू, न्यू मत करे बाबू, बाप सै तू म्हारा, कर रख्या हम तो माफ। बस बेटा, के चल, मैं भी चल, कर ले आराम। ठीक है बेटा। ठीक सै बेटा। कितनी बात बनावे है, म्हारे कहे में चालिए। मैं इतना भोला हूँ क्या, पागल सूं क्या, थारे कहे में चालूंगा? थारा बाप सूं मैं। दोनों जने लाग गे कहने। कोई बात नहीं, खाली करेंगे ये, और आओगी कोई इससे बढ़िया किराएदार, उसने रख लूंगा। के समझे, मैं बेवकूफ हूँ, पागल हूँ क्या मैं?